जीजी, मैं थारे तै कही थी ना, मैं कोशिश कर सकूँ हूँ। तो कोशिश कर सकै है, तो शुरुआत तो कर कोशिश करण की, तन्नै तो वा भी ना करी। जीजी, मन्नै घणे दिन कोनी होए। क्या हो गया माँ? मेरे तै गलती हो ली, माफ कर दियो। जाओ भीतर नै सारे। माँ। बुढ़ी करेगी। तन्नै लागै है बुढ़ी काम करेगी? ईब तो वा खाया बर्तन भी नहीं ठांदी। जीजी, सारे काम करेगी वा, मेरे पे भरोसा कोनी के? जो मैं कहूँ ना, वो सिर्फ वो काम करो थम। माँ, के बात? आज चाय पाणी मिलेगी, कोनी मिलै? मिलै क्यां तै कोन्या? बेरा ना के काम लाग रही सै वा। माँ, मैं न्यू पूछै थी, चाय बनाऊं कॉफी? आज नू कर, कॉफी बना ले। अर एक बात बता, तन्नै नू बेरा सै ना, टाइम की कितनी पाबंद हूँ मैं। 2 मिनट भी लेट हो जाए है ना, तो बस मेरे बस में कोनी रहंदा किमे भी। माँ, ये बना दूंगी, वो बर्तन साफ करने लग रही थी, इस वजह से लेट हो गई थोड़ी सी। थोड़ा टाइम तै उठ लिया कर। ठीक है माँ, आगे तै टाइम पे उठ लूँ। हाँ। बना के लाऊं इधर। जल्दी ले आ। देख्या, इसनै कह है सासू का डर। माँ, डर तो ठीक सै, नू बता, भाई और काल के जा रहे हैं अर इब लग कोनी आए हैं। इब तो आण के माई होंगे वे भी, अर आण दे उननै, मैं पूछूंगी ना। एक बारी घर तै निकल जाए ना तो डर खत्म हो जाए मेरा इनके मन में तै। माँ, मन्नै लागै है भाई और नै भी बुरा अच्छे लागना। हाँ, पा गया के घर तमनै? हैं? पा गया माँ, आ गया। बस, बस, ठीक सै। ले जा छोरी इसनै भीतर। ठीक है। अरे यो के है? यो तेरा जेठ सै। मुंह उघाड़ के खड़ी होगी तू अड़ै, किमे ओला पल्ला कोनी आंदा के किमे? के बस जमे भूल रहे सो सारा किमे, किमे कायदे कानून भी होंदे होंगे। हाँ, इब तू बता मन्नै, उड़ै जाके घर बना लिया था के? घर नै किमे काम भी हो सकै है, अर सौ काम छोड़ के गए थे तम। यो बारिश का मौसम हो रहा, खेत भी संभालना हुआ है। वो मेरी सासू किमे सामान सुमान लेण खातर चली गई, वो लेट सेट होगी, तो इस चक्कर में। के बात? तेरी सासू धोरै पहला फोन कर दिया था ना मन्नै, वा चौधरण भुलक्कड़ सै के? उसनै बेरा कोन्या भी छोरी घालनी सै तो सामान पहला लेके धरूं, खड़े पैर तम गए जब उन्नै सामान दिख्या। माँ, सामान थोड़े वारी ले आए हैं, हम आए ना जिब साधन कोनी मिले, ये मौसम खराब हो रहा है। तू तो रहण दे, इबे तो इसकी सासू नै काम हो गया था, इब तन्नै साधन कोन्या मिले। माँ सूं थारी मैं, मन्नै बेरा सै, कड़ै साधन मिलै अर कड़ै नहीं, अर तम कड़ै तै के बोल सको हो, बोल्या करो ना इस बात नै। कर तम घर तै बाहर निकलते ही बस नू हो जाए है, इब तो माँ का डर खत्म। ये मेरा मुंह कानी के देखे सै, खेत में चल जाओ दोनों, अर जाके देख लियो, काल का छोड़ राख्या सै। मैं भी? और तू अड़ै के करेगा? के बात? बहू पैरां कै मेहंदी मुंदी ला के कोनी आई के? वा लगाणी सै? हैं? ठीक सै माँ, चल जाना। ठीक सै, जा। कपड़े बदल ल्यां। कपड़ां नै के हो रहा सै? अर देख, एक नै उसनै कही मैं खेत में चल जा, भीतर गया सै। बाहर ना। कानां का कच्चा हो रहा सै के? माँ, कपड़े बदलण गया था। कपड़ां नै के हो रहा सै? आके नहा लियो, धो लियो और बदल लियो। चल जा खेत में। ठीक सै, जावां। अपणे आप तै किमे दिखदा ही कोन्या। काम धंधा संभाले वो तो ना, काम तो जी चुरावां सै। अर तेरी कॉफी बणी सै, कोन्या बणी? बेरा कोन्या भाई के, के हो रहा सै इस घर में, मैं सोचा ही कोन्या। भाभी। आइयो बाहर। के हो गया इब? छोटी आ गई, ठीक सै? हाँ जी, ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं तो ठीक हूँ। और घरां ठीक थे सारे? हाँ। चलो, बढ़िया है। आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना, बढ़िया तरीके तै आ गई। अच्छा। जी, और वे? आप एक बात बताओ। हाँ। माँ कुछ पुराने ख्याल ही कोनी लागती? ए पूजा, जा, मैं तेरी कॉफी धर आई थी उड़ै, अर यो बैग मन्नै दे दे, कॉफी पी ले, वा ठंडी होंदी होगी। ठीक है। के करे थी तू, मरवावेगी के मन्नै भी? अर चल, भीतर बैठ के बतलावांगे दोनों बाहण, आ जा। हाँ, ये बता, के बात थी? जी, मैं तो बस नुए कहूँ थी, मन्नै कुछ ना माँ नै पुराणे ख्यालां की लागै है। कुछ कोनी, वा तो है पुराणे ख्यालां की। अर देख, जिस दिन मैं आई थी ना, मन्नै भी थोड़ा अजीब सा लाग्या था, पर इब ना आदत हो रही है सहन करण की, अर तन्नै भी आदत पड़ जाएगी। अर माँ का ना बातां का बुरा ना मानिए, वा मुंह की भैड़ी है, पर दिल की बहुत अच्छी है। ना जीजी, मैं बुरा तो कोनी मानूं थी, लेकिन मन्नै तो पहला ही दिन होया आई नै, आई हूँ जित्ते बस न्यू ले पल्ला सही कर ले, घूंघट सही कर ले। हाँ, इस बात का तो बहुत ध्यान राखिए। देख, मतलब के है कि बड्डे छोटे हो, और तो और जे वो देवर जी बैठे हो ना धोरै, तो भी माँ के आगै ना मुंह ना उघाड़िए बेबे, क्योंकि मन्नै ही कोनी उघाड़न दे। मैं तो है ना, जे वे माँ बेटा बैठे हों ना, तो नू करके बैठणा पड़ै मन्नै तो उनके आगै। अर ध्यान राखिए खुद का भी, क्योंकि भाई माँ नै थोड़ी सी भी शिकायत का मौका ना दिए, मैं तो या ही कहूँ तेरे। जीजी, मेरे पै नू कोनी रह जा, लेकिन कोशिश कर लूँगी। हाँ, कोशिश नहीं, पूरी ध्यान तै। अर देख, माँ तै ध्यान तै बच के रहिए बेबे, या समझाऊँ मैं तन्नै। हाँ, अर काम की कोई दिक्कत आवै ना, तन्नै ना आवै, तो मन्नै कह दिए, मैं अपणा आप कर लूँगी, कोई काली ना मानिए तू। ठीक सै, मेरी छोटी भाण है, अर तेरे पै ज्यादा बोझ भी कोनी गेरूँ काम की। हाँ, नू है भाई, माँ आवै ना, जिद माँ नै नू देखी जाइए कि भाई काम लाग रही, बस उसनै बैठी ना पाइए, बैठी पा जाएगी ना तो इस घर नै सर पर ठा लेगी। ठीक सै। हाँ, अर हुण बता, छोड़ इन बातां तो, घरां माँ बाबू सारे ठीक थे के? हाँ, सब बढ़िया। देखिए, एक इसकी नींद पूरी ना होती ना। के बात, रात नै पाणी का वार था, जिब तक नींद ना पूरी होई तेरी? यानी बस आलस खिंडाई रखेगा। सवेरे सवेरे राम का नाम ले, वो तो देख्या, मन्नै देख ले, नहा भी ली, धूप बत्ती भी कर आई। अड़ै इनकी लाड साहबां की नींद पूरी कोनी होवै। लो माँ चा। ना, एक बात बता मन्नै, कप में कोनी ल्याई, एक गिलास में घाल के ले आई तू? म्हारे घर नै तो माँ इन्हें में पीवै है। ओ, थारा घर कोनी आ यो, यो तेरा ससुराड़ सै। आई समझ में तेरै? अरे भाई। के सै चा? किसनै कही चा की? किसनै कही? मैं खुद बणा के लाई हूँ माँ, क्या तो कौन? तेरै समझ में कोनी आती के समझाईड़ी? तू मेरे तै पूछ सकै थी ना, हैं? ले जा इसनै। कौन पीवेगा चा? कोई कोनी पीवै। उरै नै ले धर दे इसनै। भीतर नै ले जा भीतर नै, मेरे मुंह कानी के देखै है? पर रुक तू। ज्योति, उरै नै आ। हाँ माँ, क्या होग्या? हाँ माँ की बच्ची, पहलां तो इसका मुंह कानी देख। क्या है यो? हैं? समझा इसनै। अर तम के तावळा तावळा चा पीण लाग गए थे? तमनै बेरा कोनी इस घर के कायदे कानून का? हैं? गलती होगी। गलती होगी माँ। मैं देखी कोनी थी ना, पाछै बेरा पाट्या है। अच्छा, बेरा पाट गया ना इब? नो, हाँ माँ, हमने तो सोची थी माँ, आपने कही होगी। मैं कहूँ अर नै, तो यो बात कोनी सुणनी पड़ै अर उसनै। आगी समझ में इब? अर तू कान खोल के सुण ले, वा ज्योति तो बेरा कोनी किसी की समझावै, किसी की नहीं। लुगाई तेरी सै वा, आदमी के हाथ में होवै सै, लुगाई नै कुकर काबू में राखणी है। आई ना समझ में? बात होगी जीजी। के बात होगी? मन्नै नू कही थी ना, इस पल्ला नू राखिए। तन्नै बेरा कोनी, रात तो समझाई थी। नू राखिए, जी मेरे पै कोनी रह जा नू। क्यों कोनी रह जा? मैं भी तो रहन लाग रही हूँ। मेरा घूंघट कोनी दिखदा तन्नै, आड़ै तै का राखूं? कम तै कम तन्नै इतना ही तो कहूँ, इतना कर लिया कर। जीजी, मैं थारे तै बता दी ना, मेरे पै तै करया कोनी जा। इब थम करो ना, तो थम कर लो। इसका मतलब तू नू चाहवै के इब तो वा प्यार तै बात करै अर तड़कै नै तेरे सिर पै चढ़ै। जीजी, मैं थारे तै कही थी ना, मैं कोशिश कर सकूँ हूँ। तो कोशिश कर सकै है, तो शुरुआत तो कर कोशिश करण की, तन्नै तो वा भी ना करी। जीजी, मन्नै घणे दिन कोनी होए, पहला ही दिन है मेरा। हाँ, तो पहला ही दिन होया है ना, पहला ही दिन तो मैं तन्नै प्यार तै समझाण लाग रही हूँ, छोटी भाण समझ के। जितनी सावधानी तै रहेगी ना, उतना ही फायदा। नहीं इस घर नै ठा के ना, अर वा बेरा ना कड़ै सी पटकेगी, भूचाल आ जाएगा इस घर में। अर चाह लेगी, माँ तै पूछ तो लेवै रे, कॉफी पियोगी चाह? रोज की रोज पूछणा होवै है, के बनेगा, के खाओगे, के पियोगे? जीजी, नू बताओ के सवेरे सवेरे बूझूंगी? हाँ। घर में तो सवेरे सवेरे सब चाय पाणी पीवें के ना पींदे? इस घर में वो रिवाज कोन्या कि चाय पीवेंगे। अगर माँ का मन करेगा ना कॉफी पीण का, तो कॉफी बणवाओगी, अगर चाय का मन करे तो चाय बणवाओगी। अर आगे तै पल्ले गांठ दे लिए या, मन्नै दोबारा नहीं समझाणी पड़ै। आई बात समझ में? तो एक बात और जीजी, चल माँ नै तो पी कोनी चाह, तो औरां नै क्यों धर दी? अगर माँ नहीं पीवेगी ना, तो इस घर में किसे का गेटवा तै तळै कोनी जावै कोई भी चीज। तो ये दोनों भाई कुछ ना कहवै? इनका जिक्रा तो छोड़ दे। अर आज तो पहला दिन है आई नै, धीरे धीरे आपे समझ में आ जाएगा के होवै के नहीं। अर ले मैं पूछ के आऊँ माँ नै, के पीवेगी, कॉफी पीवेगी कि चाह? ठीक है, इन्हें धर दे। ठीक। नू सोचूं थी, पहला दिन है रसोई का, ले कुछ मीठा बणा लूंगी। मन्नै के बेरा या कढ़ाई संभाल सै के ना संभालते, सारी जरी पड़ी सै। पहले तो साफ करनी पड़ेगी पहले। भाभी। हाँ पूजा। के करण लाग रही है भाभी? किस ढाल कढ़ाई ठा रहे हो? पूजा, न्यू सोचूं थी, रसोई का पहला दिन है अर कुछ मीठा बना लूं मैं ननद खातर, हलवा बनाऊं थी। अच्छा भाभी। हाँ, खाओगे तुम? खा लेंगे भाभी। हाँ, ठीक सै, तो तुम उठे बैठो, मैं बना के ले आऊँ, हैं? ठीक है। ठीक। ले भई, आज तो खुशबू सी आवै है। ज्योति। हाँ। के बनाओ हो? हलवा बनाऊं थी। वो तो मन्नै बेरा था। हाँ। ले भई, आज तो राम भरोसा का। माँ नै हलवा की कह दी? माँ नै कोनी कही मेरे तै। तो? मैं तो अपने खुद बनाऊँ हूँ। तेरी मर्जी तै बनाओ है? हाँ। अरे बंद कर, मरवाओगी के? मरवाओगी। के करो हो? रुको तो, के करण लाग रहे हो? देखो, कच्चा ठा ले है, मन्नै घी भी ना गेरा इसमें। तन्नै शुक्र है घी कोनी गेरया। तो इसा के करूँ हूँ? अरे और बड्डा बवाल हो जांदा। के बवाल हो जांदा? मीठा ही तो बनाऊँ थी। वो ही तो कोनी बना, हैं? क्या हो गया? अरे भाभी, इसनै समझा ना। इब के कर दिया तन्नै? हलवा बनाण लाग रही थी। तू मन्नै इस घर तै कढवाओगी के, न्यू बता दे। तन्नै कोनी, ये बोरी बिस्तर मेरे बंधेंगे, गैल्या इसकै तो बंधणा सै। मैं तन्नै समझांदी समझांदी हार हो ली, पर मन्नै लागै तेरै समझ में कोनी आंदी। अर एक बात बता, इतनी बार कह दी मन्नै इस तै, भाई माँ के नियम कायदे कानून है, उन पर चाल पड़ बेबे, अपणा घर बस्या का बस्या रह जाएगा, पर तेरै तो समझ में आणी कोनी। के बात जीजी, मैं के किते बाहर नी गेर कै आऊँ थी? सारे खांदे अर माँ भी खांदी। बेबे, खाणा पीणा जो भी है, वो मैं तेरे तै बार बार कहण लाग रही हूँ, अर हर बार मेरे पै ना कहो, एक बार माँ तै पूछ लिया कर, के बनाणा है, के नहीं। अच्छा, माँ तै सारी बात बूझणी पड़ेगी, के खाओगे, के पियोगे, किस टाइम उठोगे, किस टाइम सोओगे। हाँ। उरै बताऊँ के है? उरै है ना, सुबेरे तै लेके सांझ तक, ठीक है, माँ जो कहेगी ना, वो ही होगा इस घर में, ठीक है। अगर माँ नै सुबेरे चाय कह दी तो चाय पीणी है सबनै। जै माँ नै है ना खिचड़ी कह दी तो खिचड़ी बनेगी, रोटियां कह दी तो रोटी बनेगी। हाँ। हलवा, बिना इजाजत के तन्नै हलवा बना दिया, शुक्र है माँ सै कोनी घर में। हाँ। हो जा नहीं बे, तो बेरा ये मुंह पै आवर सीधा। हाँ। बना दे हलवा फिर मुंह का ही। और स्याणी, हाथ जुड़वा ले, ये काम ना करे। हाँ। क्यों इस घर तै कढवाण लाग रही तू? अपणे अपणे गेल्यां नै, देखे, भाभी अर भाई दोनों जाएंगे, समझ गई? अर आगे तै बेबे, हाथ जोड़ के मैं भी कहूँ हूँ, ऐसा काम कोई ना करियो, जो तेरी वजह तै मन्नै भी सुणनी पड़ै। क्योंकि माँ पहला ही दिन तै मन्नै तो घणी ए सुणांदी आवै है, इतना तो मन्नै ही बेरा है। पर इब आगे तै ध्यान राखी, अर ले यो तो मैं साफ कर दूंगी। और तो यही बात होगी, इस घर में तो ना सांस लेवै ना, वो भी माँ का कहणे तै लेणा पड़ेगा, हैं? सही पकड़ी। सांस है ना, माँ के कहणे तै लेणा पड़ेगा स्याणी, इस बात का ध्यान कर ले। अर इस पल्लू नै भी बेबे थोड़ा दांव राखिए। अर यो तो तन्नै भाभी समझाया कोनी के कती भी? मैं कितने समझाऊं, न्यू बताओ, मेरा समझाणा तो या समझे नहीं रही, यो घोळ के बैठ गई, बता के करूं मैं? चल, मैं बस समझाऊंगा तन्नै, चल। हाँ। आराम तै बैठ, पागल हो रही हो। इसकी तो सारी ये उतर गई सीमट, ये भी लगाई थी, बेरा ना किसी सीमट ल्या के देवे हैं, और मैं भी तारने लाग रही हूँ। के करण लाग रही सै? किमे ना, या सीमट लाग रही थी और या उतर गई सारी, पाणी गेल्या बह गई। न्यू किस तरह पिया फूटा है? हैं? के हो गया? थारे पे मेरी खुशी बर्दाश्त कोनी होंदी? बर्दाश्त तो होए है, लेकिन तन्नै बेरा है ना, इस घर में सांस लेणा हो ना, वो भी माँ तै बूझ के लेणा पड़ै है। ना, ये तो न्यू लागै है कि माँ की मर्जी थोड़े दिन चलेगी। जिस दिन तै या छोटी आई है ना, उस दिन तै मन्नै तो थोड़ी बहुत खुशी मिलने लाग गई। देख, किस तरह राजी हो रहे, तन्नै बेरा कोनी, पड़ोसियां के आगै नै दूसरयां नै सेध्या करै। पड़ोसियां के आगै दूसरयां नै? हाँ, पड़ोसियां के जो आग लाग है ना, हाँ। वो आपां नै सेध सकै है। किसी बात करण लाग रहे हो? मन्नै लागै है माँ के गेल गेल थारा भी दिमाग सटक लिया। एक बात बता। हाँ। आज सवेरे चाय के टाइम के दिक्कत हो रही थी, समझ में कोनी आई तेरे? फिर वा तो नई नई थी, कोनी। छठा साल है तो तन्नै, बोड़िया नै समझा कोनी सकै तू? फिर कितना ही समझाऊं? एक बात बता, मैं 24 घंटे उसकै गेल कापी पेन लेके फिरी जाऊं के? हाँ, मैं इब यो तन्नै करना काम, इब यो करना है, माँ न्यू चाहवै है, माँ न्यू चाहवै है। बाबा, मेरे बर्दाश्त तै बाहर हो ली। मन्नै जितने दिन झेलनी थी ना, वा झेल ली। इब उसकी मर्जी है, वा के करै, के नहीं। मेरे तै ना कहो किमे भी। ले भाई, अरे उसके चक्कर में आपां नै तो सुणनी पड़ै है। अर कुआं में अपणे भी जूते लागेंगे, देख लिए। या बात तो सही कहा है। पर स्याणा, मैं भी तो कितने को वो करूं, आई है उस दिन तै लाग रही समझाण में, पर उसकै समझ में तो कोनी आंदी। वा पढ़ी लिखी है, वा आपके मन मर्जी करेगी, मेरी कहोड़ी क्यों मानेगी? माँ के आगै अनपढ़ और पढ़े लिखे बराबर हैं। वो मैं न्यू कहूँ थी, थम माँ तै बात कर ल्यो, माँ समझा देगी। माँ न्यू कोनी देखै, ब्याह थे हैंगे, सपोड़ा होगा मुंह के ऊपर। फिर मैं के करूँ तो? के करूँ तो, बीच में मैं पिसण लाग रही हूँ। मेरा जीणा हराम हो रहा है, ना तो वा मान्नै अर ना माँ मानदी। ठीक सै, कर ले काम। काम के कर ले, मेरा नू जी करै फोड़ दूँ इन्नै, पर माँ फेर सुणावैगी मेरे तै। पड़े रहेंगे, आपे लगा लेंगे, मन्नै के आग लगाई है। पूजा। हाँ भाभी। एक बात बूझूं तेरे तै, बुरा ना माने तो? हाँ, पूछो। मैं नू कहूँ थी, तुम सासरे, हाँ। सासरे कोन्या जांदे के तुम? सासरे? हाँ। भाभी, वो पीवैं खावैं हैं अर इतनी दारू पीवैं हैं, बस जिसकी कोई हद नहीं। दारू पीवैं वो तो न्यारी बात, अर जुआ खेलैं हैं, अर मैं घर का भी करूँ अर खेत का भी, अर फेर शाम नै आके मेरे इतने भूंडे मारैं हैं, बस दिखाई भी कोन्या जांदे किसे आगै। कोई ना पूजा, दिल पै ना लिए, मन्नै बूझ ली जो, हैं? कोई ना, बड्डे उन्नै समझावांगे। ना भाभी, बड्डे पूछ ए लिया करैं, कोई बात कोनी, तमनै पूछ ली तो। के बात? और बड़ी चौधरण होगी के? मेरे छोरे से सवाल जवाब करेगी तू? किसने हक दिया तेरे तै यो, इस तै किमे पूछै है? इसकी जिंदगी है, यो इसका घर है, जब तक जी करेगा ना, जब तक रहेगी उरै या। माँ, मेरी कुछ लागती कोनी है? लागती ना, अरे अपनी समझ आ तो यो सवाल ना करदी। इब इसने तेरे तै किमे कही कोन्या, पर इसके भीतरले पे के बीती है, इसने बेरा है या इसकी माँ मैं हूँ, मन्ने बेरा है। माँ, मन्ने बेरा है, इनकै दिल पर लाग गई है, लेकिन मन्नै इनतै ना उस एंगल में ना बूझी जो इन्हें बुरा लागै। ये तेरे एंगल पे एंगल तो तेरे धोरै राख, मन्ने ना समझ में आती। डॉक्टर पढ़ के नू ना सोचे ना भई मैं ही बन गई मिनिस्टर। आई समझ में तेरे? आज तो पूछ लिए इसतै, आगे तै इसा कोई सवाल जवाब कर दिया, मन्ने सुन लिए ना, तो फेर सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। दे जी बस मुंह बनाना। अरे क्या है यो? कितनी बार समझाई है, ढंग तै कोन्या रखे जाके। ससुराल है यो, मायका कोनी तेरा। कितनी बार समझाऊं? या करूं चौधरण धोरै फोन? माँ, आराम तै बोल ले, गाम में लुगाई सुणै है। सुणन दे, गाम राम में तो सबने बेरा है भई मेरे घर के के कायदे कानून है। बस एक इस महारानी के समझ में कोनी आवै। इब तो तन्नै कई दिन हो गए आई नै इस घर में, इब तो समझना चाहिए तन्नै। पर नहीं, अपनी है चलानी। माँ, मन्नै के चला लिया कने? चुप! बोल नहीं जागी। माँ, क्या हो गया? क्यां तै इतने ऊंची ऊंची बोलो? या रही एक महारानी, ऊंची ऊंची बोले ना, बस इसने नू बेरा है ना भई थोड़ी सी इन्ने बिना होई ना, मेरे छोरे तै सवाल जवाब करेगी या। के कर? देख ले, तेरे तै बड्डी है या। ओला देख इसका, अगर किमे लखण नहीं है ना, तेरी माँ ने किमे नहीं सिखाया, तो इससे पूछ ले। आई समझ में? हाँ जी, या भी किमे ना बतावै, तो मेरे धोरै आ, मैं बताऊंगी। माँ, के कह दिया इब इसने? के कर दिया इसा? इब भी देख ले, इसकै कोन्या पल्ले पड़ती किमे ही। कर लिया माँ, कोई ना, गलती होगी, बालक सै, सीख जाएगी आराम आराम तै। या बालक रह रही सै, जिब घर के ब्याह ठा दिया है ना, तो कोई बालक ना रहा करदा। ठीक है, ये तो जानबूझ के करै है, पर नू ना सोचिए कि तू ये काम करेगी तो तेरी पार पड़ जाएगी इस घर में। नू रास्ता दिखा दूंगी। माँ, कोई ना, मैं समझा दूँ। जा छोटी, तू काम कर ले। तेरे तै कितनी बार समझा रखा है, इसने दाऊं समझा दे, समझ में ना आती के इसकै? समझा दूंगी माँ, जा छोटी। छोटी छोटी कह के सिर पे बिठा लिया इसने। के हो गया माँ, के कह दिया ये? होना के था, इस छोरी तै सवाल जवाब करै है, तू उरै क्यों रहण लाग रही है, सासरे कोन्या जाती, मरो जणे इसके हिस्से का खावै सै या। कोई ना माँ, आगे तै कोन्या कहवेगी। और हिस्सा का तो बेरा ना कौन किसका खावै। के बोली? ना माँ, कुछ ना, बस। ना किमे तो बोली, मन्ने लग गया तेरी भी जबान चालण लाग गई। ना माँ, मेरी इतनी मजाल कड़ै है, मेरी जबान लिकड़ जा, मेरा काम हो जाए, वो ही बहुत सै। बस तो, वो तो के बेरा नहीं सै, तू कोन्या, तन्ने कई साल हो गए ना इस घर में आई ने, बस फिर अपना काम कर, चल। ठीक है माँ, आज पूजा रोटी। आ जाएगी या? ज्यादा तम काम करवाओगी। बैठ जा। बैठी सूं मैं, तू चिंता ना करे, जितना तेरी माँ जीवै सै ना, तन्ने कोई रोकणिया कोनी, जिस ढाल मर्जी रहवै ना, उस ढाल रे। आई समझ में? और जे किमे कह दे है, तो मेरे तै आके बताए के, डरण की जरूरत कोन्या है। तेरी माँ का रोब चल रहा है इस घर में इब ताईं, ठीक है? चल, आजा। हम हैं राजा बाबू। के सांग थारे घर नै यो? के हो गया रे? के हो गया रे? के बात है? माँ कहेगी वो ही खाणा, माँ कहेगी वो ही पीणा। चाल के रह्या थारे घर नै? मन्नै तो कोन्या देख्या म्हारे पीछे घर इस तरह सांग। अच्छा, मतलब तू माली इस बात तै परेशान होगी के? आदत गेर लेणी चाहिए थी, सारे परिवार नै आदत पड़ रही है यार। के बात है? थम भी न्यू कहो आदत गेर ले, थारी भाभी भी न्यू कह आदत गेर ले। चक्कर के है यो? मेरे पै कोनी गिरी आदत उदत। या तो स्याणी गेरनी पड़ेगी इस घर में तो। गेरनी पड़ेगी। क्यों गेरनी पड़ेगी? माँ का रुतबा चालै है, माँ कहेगी वो होगा, किते कमा खा ल्यो। अरे कमाण नै तो छोड़ तू, न्यू बता, के बात होगी इसी आज? बात के होगी? न्यू बताओ, थारी भाण पूजा है, मेरी कुछ लागती कोनी के? लागै है। तो फेर मन्नै सिर्फ उसतै या बात बूझ ली, दीदी थम अपणे ससुराल क्यों ना जांदे? तो इसे बात पर माँ इतनी भड़की है बहुत ज्यादा, मेरी इतनी बेइज्जती करी है बहुत ज्यादा। तेरी गलती है यार, तन्नै पूछनी नहीं थी या बात। हाँ, थम भी गलती बताओ, न्यू नै थारी माँ बताओ गलती। इस घर में है के सही, वो बता दो मन्नै। सही मेरी माँ है। हाँ, थारी माँ है सही। सारा कुणबा नै माँ माँ दिखै है। जो माँ कहेगी ना, वा एक नंबर की बात कहेगी और इस परिवार की भलाई खातर कहेगी। न्यू के देखै है? देखूं के थी, मेरा जीणा हराम हो रहा थारा घर नै। एक तो इसा एक हाथ का घूंघट मार राखो इसमें, खराब माटी कर गेर राखी सै। अर किसी थी म्हारे गाम में, उरै आके सांग बिगड़ गया मेरा, इसी मोटी थी, जी लिकड़न नै हो रहा है इब। हो गया, जा कर ले काम। हाँ, काम तो करणा ही है, इस घर में नौकराणी है ना, बहू कड़ै है, नौकराणी कट्ठी हो रही हम तो दोनों की दोनों आके। भाई, काम तो इस घर में करणा ही पड़ेगा भाई। माँ की बात की अवहेलना करणा भाई, सांप गळ में घालणा है। हे भगवान। छोरे बेरा ना कित जा रहे सैं। तभी अच्छी पागल है, खेत की कही है तो खेते संभालण जा रहे होंगे। बेरा ना के रे। मौसी, राम राम। राम राम भाई। और ठीक सो मौसी? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी सुणा दे। बस ठीक सूं मौसी, मैं भी। और घर परिवार सारा? हाँ, घर में सारे ठीक सैं मौसी, तम बताओ। मैं भी ठीक ए सूं। तेरी माँ के के ज्ञान सै? ठीक सै। सुणी थी थोड़ी बीमार हो रही थी। हाँ, वो पैरां में थोड़ा दर्द। भाई, राम राम। राम राम। ले। ठीक सै? हाँ, ठीक सूं बेबे, ले। तू माँ ठीक? ठीक है। हाँ, ठीक सै, वो थोड़ी पैरां में दर्द हो रहा था, और तो किमे बात कोनी, ठीक सै। नींबू पाणी लियाऊं भाई? के? नींबू पाणी? नींबू पाणी क्या हुआ था? चाय बणा के लेके आ। माँ, मेरे भाई चाय कोनी पिया करै। के बात है, चाय कोनी पिया करै? चाय पी लेगा ना बेटा? चाय तो मौसी पी लेगा कोन्या? माँ, मेरा भाई चाय कोनी पींदा, इन्नै सेधै शुरू दिन ते। ये मन के बहम होवै सै, सेधै ना सेधै, एक दिन में किमे ना बिगड़ता। जा, बणा ल्या चा, पी लेगा ना बेटा? हाँ, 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 मौसी। जा। और तमने के बो राख्या सै? बाजरा बो राख्या मौसी। चलो, बढ़िया सै। मौसी, मौसी तो दे दे ले। ना, ना बेटा, मेरा एक टाइम टेबल सै, नू कोन्या, जिब जी करे उसे टाइम उठा लिया गिलास। ठीक सै। हाँ, पी ले। के बात बेटा? ना, किमे ना मौसी। पी ले फिर, देखे के सै, चाय सै और किमे कोन्या। क्यों बेटा? ना, किमे ना मौसी। हाँ, ठीक सै, मैं चलूँ, हाँ? के बात है? वो तो जीजा और तो खेत में जा रहे सैं, उन तै कोन्या मिले? ना, मैं तो बस नुए आ गया था, मखा आड़े पेपर देण आ रहा था कॉलेज के। अच्छा, अच्छा। हाँ, वो थोड़ा काम था, मखा ले बेबे कान जा आऊँ, राम राम। फिर डट जांदा आज तो। ना, बस जाऊँ मौसी, ठीक सै, राम राम, हाँ? हाँ, ठीक सै। ठीक सै बेबे, हैं? आज मेरे भाई की बेइज्जती करी ना बुड्ढी ने, आज मैं बताऊंगी। मैं तो न्यू सोचूं थी, ले इसकी माँ की चाल है घर में, मैं भी डट जाऊंगी इसके उसमें। लेकिन आज जो मेरे भाई गेल करया है ना, अच्छा ना करया। ईब काढूंगी मैं इसका हिटलरपना। माँ। हाँ। रामफल की छोरी का ब्याह है। हाँ, तो? बेरा होगा? बेरा सै, आगे बोल, तू के कहणा चाहवै सै? तो कन्यादान करणा है, बता कितने रुपये कर क्या हुआ? कितने के करणे सै? वे अपणे 51-51 रुपये करके गए थे, उस तै थोड़ा ऊपर कर द्यो। ऊपर का? ऊपर क्यों होया करै था, मन्नै बेरा कोन्या। 51 थे, 61 कर द्यो। बथेरा इतना। आजकल टेम रह रहा है इतना। किमे घणा ना बोलै है, जितना बताऊं उतना कर ले ना। इसकी आदत नहीं छूटै है भाई। नो, माँ, 101 रुपया। ओ, 101 रुपया करवा दूंगी थारे 101। ले भाई। भाई, माँ के उतने खा लेंगे। के बात, कद की बणा के धर राखी सै या? इबे बणा के लाई माँ। कते पाणी वर्गी पड़ी सै, इब्बे बणा के ल्याई सूं माँ। मेरा ना और किमे काम लाग गए होंगे। क्या हो गया माँ? क्या था यो? चाह थी माँ। चाह थी माँ, इसमें नमक गेर रख्या तन्नै। नमक? हाँ। पी के देखियो थम। मन्नै तो पी थी, मेरे में तो मीठा ए है। मेरी भी। अच्छा, गलती करी मैंने, वो खिंडा दी। थी भाई। हाँ, हाँ, बताण लाग रही ना। मन्नै गलती करी जो वो खिंडा दी, एक एक घूंट थारे तीन चारां तै देणी थी ना, जिब बेरा लाग्या तमने। तो मीठी क्या है, तू मन्नै बता। क्या हो गया माँ? हाँ, कौन सी दुश्मनी काढै मेरे गेल? उसमें नमक था। माँ। अरे माँ। दिमाग सटक लिया के जम्मा ए? जमा लड़ावै है, मेरा दिमाग सटक लिया। अरे झूठ बोलूंगी के इस उम्र में? तो मीठी है माँ या चा। मीठी सै, जब मैं न्यू कहण लाग रही उसमें नमक सै। के मन्नै शौक है झूठ बोलण का? आज तक कदे झूठ बोली हूँ के मैं? बताओ तुम दोनों। झूठ तो कोनी बोली। फिर इस तै पूछ, ढंग तै पूछ ले, नहीं तो मैं मेरे तरीके तै पूछूंगी। न्यू बताओ, थारी चा सही है, अर ना पूजा भी सही बतावै है, अर ना वे भी सही बतावै है। दुश्मनी तो तन्नै मेरे गेल ही सै ना किमे। तो माँ, थारी के न्यारी बणावैगी या चा? आज तो न्यारी ए बणा के ल्याई सै, आज तो या गलती होगी है, आगे देख लिए। माँ का क्या हो गया? माँ का किमे कोनी हो रहा। ले जा इसने और बना लिए। और बना लिए। छोड़ इसने, ज्योति ने कह दूंगा अपना बना देगी। अरे इब तो तू यो लख रे खड़ी थी, इब क्या हो गया तेरा? भूल जा है के, भी ससुराल में सै तू। और बना लिए। ठीक सै माँ। बैठ जा माँ, बैठ जा, बैठ जा। ना, मन्नै एक घूंट पी वा, वा भी मेरे उल्टी निकल गई वापिस। अर तम ये चा पीण लाग रहे सो। ना, कोनी पीऊँ है। शर्म आवै तमने? आज तक तमने मेरे बिना एक घूंट पाणी का कोनी पिया। माँ, चा में मीठा तो था। तो मैं भी कहण लाग रही सूं ना, इस चा में नमक था मीठे की जगह। ठीक, अपणी महाराणी तै ढंग तै पूछ ले, उसने ऐसा क्यों करया है? नहीं देख लिए। ठीक सै, पूछ। वो तो घर तै टपांदे नहीं, बाहर नहीं लगाऊंगी। हाँ भाई, जिब माँ कहण लाग रही यार। लाग रही, बेरा कोन्या के होण लाग रहा है। नमक गेर के ल्याई सै अर उसमें न्यू कहै मीठा था। पक्का बेरा सै मन्नै, किमे ना किमे इसने रोल करी सै इस भारती ने। जरूर उसमें नमक गेर के ल्याई होगी। सुहाण कोनी होती ना उसका, जे मैं किमे काम की कह दी हूँ, काम करदे ने जी दुखी पावै उसका। अर जे मन्नै बेरा लाग गया या जानबूझ के नमक गेर के ल्याई है, फेर देख, इसी बणाऊंगी इसका भीतर में, खा ने कुत्ता खीर। के करया आज? किमे ना करया। के हो गया? किमे ना करया? किसने भुकावै है? मन्नै देख ली थी। देख ली थी? हाँ, चा में नूण मिलांदी। घबरा ना, मैं तेरे गेले ही हूँ। हाँ, वो कह्या करै ना, एक तै भले दो। ओ my God, तो या खिचड़ी पक रही है। 10 दिन हो गए खिचड़ी खांदे ने, उस तै तो या खिचड़ी बढ़िया है। पूजा, तेरा फायदा इसे में है, इस खिचड़ी में शामिल हो ले तू। एक और एक दो नहीं, 11 भी होवै हैं। हाँ, हाँ, सही कहा। और घणी हंसै ना, माँ ने बेरा पट गया ना, तो 12 ही बना देगी। चाल, इब किमे काम कर ल्यां। ठीक है। भाभी। हाँ? के कहती पूजा? भाभी, मन्नै थारी सारी बात सुन ली। भाभी, डरो ना, मैं थारे गेल्ला ही हूँ। हैं? हाँ, न्यू कह्या करै, एक तै भले दो और दो तै भले तीन। देखिए, कदे तड़कै नै तू माँ की फटिया में चढ़ के ना सारी बक दे अर म्हारे पिटवा दे आड़ै हमनै। ना भाभी, टेंशन ना ले। पक्की? हाँ। एक तै भले दो। दो तै भले तीन। तीन। भाभी, इब न्यू बताओ, आगे की के प्लानिंग है? पूजा, वो तो इब छोटी बतावैगी, के प्लानिंग है? प्लानिंग? प्लानिंग या है आगे की कि दोनों बेटे माँ तै अलग किस तरह करे जा। छोटी, वो तो मुश्किल है। कोई इसी लुगाई है जो अपना आदमी ने अपना काबू में ना कर सके? मतलब भाभी? मतलब या है, थारे भाइयां ने दूर करो माँ तै। या बात तो सही कहवै है, पर माँ की बात बिना वे सुणदे तो कोनी और किसे की। तम खुद विश्वास कोनी के? भरोसा कोनी? खुद पे तो विश्वास घणा ही है, तो पर उन पे कोनी। वे माँ के पक्के चमचे हैं। भाई साहब तै बात करोगे ना प्यार तै, तो मान जाएंगे वे। चलो रे, एक बार कोशिश करके देखांगे। तम बात कर लियो। ठीक। हाँ, तू जा माँ धोरै, घणी देर आड़ै खड़ी ना रह, माँ हमनै और पिटवावैगी। न्यू कह देगी, या और चमची बणा ली जमा। चल ठीक है। अरे के बात है, चुप खड़े हो, के हाथ कट्ठे करे हैं, क्यों करी है पंचायत? बोलो। छोटी। वा उस कानी इशारा करे है, वा उस कानी करे है। छोटी बड्डी के करेगी? हम न्यू कहवां थे, हम है ना इनके रोज के झमेलां तै ना घणे तंग आ लिए। अर म्हारे पै बर्दाश्त कोनी होंदी। झमेले? हाँ। क्या हो गया? झमेले क्यां के? ये माँ आळा। वा कहवै, हाँ, वा कहवै खिचड़ी बणाओ तो सारे खिचड़ी खाएंगे, क्यों बीमार हां के इस घर में? इब न्यू बता दे थम, म्हारे साथ में हो या नहीं? मेरी बात सुन भई भाभी, माँ अगर खिचड़ी कहै तो खाण में थारै प्रॉब्लम क्या आगी? थमनै कितने साल हो गए आई नै, इब आके थारै दिक्कत होगी? हाँ तो इब होगी ना दिक्कत है, पहले झेल्या करदे जो झेल्या करदे, इब कोनी झेली जांदी, सीधी सी बात है। अर इब थम न्यू बता दो, थम म्हारे गेल्या हो या नहीं, नहीं फेर हम एकली सुलटांगे इस बात नै। सैनी, एक बात बता, या काल आई थी, जिब इसकै कोई परेशानी कोनी, तो तन्नै तो 7 साल हो गया ही। हाँ, मेरै कोई परेशानी कोनी थी, लेकिन मेरा भाई आया है ना, जिब तै मेरै परेशानी बहुत सै, अर मैं तो बर्दाश्त कर सकूँ हूँ, मेरे भाई की बर्दाश्त कोनी कर सकूँ मैं बेइज्जती। रुको एक बार, भाई कोई बात हुई है के? थमनै के बेरा, थम के थे आड़ै, थम तो खेत में जा रहे थे, अर थम घर रहो भी कद हो, जी पे तो म्हारै बीतै ना, जो जो माँ कहवै है। अरे साफ साफ बता, के बात होगी? साफ बात या है, मेरे भाई की चाय बंद, बंद तो की है, वो तो पींदा ही कोनी। हाँ, बेरा है। मैं बनाण लागी मेरे भाई खातर नींबू पाणी। फिर के बात होगी? बात के होगी, जो बात नहीं होया करै ना, वा बात होगी। अच्छा, इसे मकसद खातर या पंचायत करी है के? हाँ। थमनै पंचायत लागै है, या पंचायत कोनी, या घर के सदस्य बात करै हैं। फेर इनकै समझ में तो कोनी आंदी, ये तो लिकड़ जाओ सवेरे पहले खा पी के नै, दिक्कत तो अपणी है ना, आप ही किस तरह रहवां हां, किस तरह नहीं, कैद खाना की तरियां। तो काम करां कोनी करां? हाँ, थम तो काम करो, जीणा हराम तो म्हारा हो रहा है। भाई साहब, काम की तो क्या माया, हाँ, काम थम करते तो कोनी, माँ के पल्लू के थम बंध रहे हो, बाहर नै जाकै काम देखो, धंधा देखो, बता किते। भाई राकेश, कह तो ठीक सै ये। उस दिन चाह आळा देख, तन्नै पी थी ना चा, उसमें बता, नमक था? वो सब्जी आळी दिक्कत थी उस दिन, बोली, के बोली, अक सब्जी मीठी सै, और मीठी थी। माँ के अत्याचार है ना, हद तै ज्यादा हो गए। हमनै कोनी बेरा, हमनै सीध पाधर काढ दिए, इब आगै थारी मर्जी है, थम के करोगे, के नहीं। चाले। तो यार, समस्या होगी। देख ले यार, कितनी जबान चलावैं हैं, माँ के खिलाफ बोलै हैं। जबान तो के चलावैं हैं, घर तो अपणा भी उजड़ता दिखै है, तड़कै छोड़ के चले जाएंगे ना तो मुश्किल। जी, मन्नै लागै है इन दोनों भाइयां के बस की कोन्या, जो करणा होगा ना, आपां दोनों नै करणा होगा। के करणा होगा? इब के करेगी? सिर्फ मेरा साथ देओ थम। बात या है कि इब आपां दोनों बीमार होवांगे, जिद बूढ़ी सारा काम करेगी ना घर का, जिद बेरा लागेगा। बीमार होवांगे? हाँ। बीमार होके के करेगी? और काम कौन करेगा? काम की क्यों टेंशन ले हो, बूढ़ी ही करेगी। तन्नै लागै है बूढ़ी काम करेगी? इब तो वा खाया बर्तन भी नहीं ठांदी। जी जी, सारे काम करेगी वा, मेरे पे भरोसा कोनी के? जो मैं कहूँ ना, वो सिर्फ वो काम करो थम। ठीक सै ले, ठीक है। वो तो कर लेंगे। हाँ, और आगे के आगे मैं देखूंगी। ठीक है। बेरा पड़ेगा इस बुड्ढी नै। ये बेरा पाटेगा, के काम होवै है, के नहीं, के नहीं होंदा। चल फिर, ठीक सै, आ जा। ठीक है। के सांग हो रहा है आज? इतना सूरज सिर पै चढ़ गया, किमे चा नै, किमे पाणी नै, एक भी बार ना आई नै। इसतै तो पहला मेरे तै आके पूछ लिया है, माँ के बनाणा सै। अर आज बेरा कोन्या के करै है भीतर, बेरा ना नींद ए पूरी ना होई इनकी। ज्योति, ए भारती, ज्योति। हाय। हाँ माँ। के करै थी भीतर नै तू? अभी ना आई बाहर आज? माँ, मैं तो न्यूए ना आई। तो वे दोनों महाराणी के करै सै, किमे चा पाणी प्यावेंगी कि नहीं? माँ, एक का तो पेट दुखै है और एक का सर दुखै है। अड़ै पेट दुखै, अड़ै सिर, यो अड़ै पेट कद तै होण लाग गया? बोल तो ढंग तै ले, पेट उरै होवै सै, सिर उरै होवै है। माँ, बस लिकड़ गी बात न्यू है। हाँ, निकड़ी, न्यू तो कोनी निकड़ी। उनकै आसंग कोनी माँ, वे आराम करें। ठीक सै, उनकै आसंग ना है, तो दो घूंट चा की तू बना ल्या। माँ, चाह मैं बनाऊं? क्यों, तेरे क्या हो रहा है? तेरे सासरे में भी तो बनाया ही करदी। माँ, ये मन्नै घणे दिन हो गए उरै आई नै, मैं चाह बनानी भूल गई। रोटी खाणी कोन्या भूली, चाय बनाणी भूल गई। गलती तो मेरी है ना, जो सिर पे बिठा ली। आंदे छेती छेती काम का पिताड़ू हार ना, जब ठीक रहवा रे। माँ, तन्ने कदे बनवाई तो कोनी। मैं चाह की कहा करती, जद न्यू कहा करती, तेरी भाभी और कर लेंगी, रहण दे। चलो, ठीक सै, पर मेरे एक बात समझ में कोनी आई। के माँ? बीमार होगी अर एक साथ में दोनों, या तो हो कोनी सके। कुकर बीमार हो जे, खाण पीण की कोई कमी हो ना, फेर देख लूं भी, चलो कोई ना बीमार होगी, आगे तै आगे अगाऊ पड़्या रहे उनका खाण खातर, अर दोनों एक साथ में। इस बात में कितना न कितना रोल लग गया है मन्ने, दाल में जरूर काला सै। ठीक सै, बैठ जा। अर वे दोनों कित सैं, भीतर सैं के वे भी? हाँ माँ, भीतर ही थे। राकेश, जीतू। हाँ माँ। हाँ माँ के बच्चे, नू बताओ, थारे दोनों लुगाइयां का क्या हो रहा सै? हैं? वा एक तो नू कह है। आगन आजा, आजा आगन। के कह सै? ये बता। माँ। हाँ। जो थारी छोटी बहू है ना, हाँ। उसको तो पेट में दर्द हो रहा है। अच्छा, तू बोल भाई। उसका सिर दुखै है। तो ऐसी किस बात की हो तने सिर दुखै है? कहूँ थी ना मन्ने बात में किमे न किमे रोल लगा है, ये एक बीमारी का बहाना करे है। रोल कोनी माँ, रुक्के मारे थे, मखा बेरा कोनी के हो गया, के हो गया जी, मखा भाज के आए। हाँ। अच्छा, डॉक्टर ने बुलाऊं? डॉक्टर बुलाऊं के? डॉक्टर तो बुलाना ही पड़ेगा। हैं? डॉक्टर तो ठीक सै। अर जे मैं तो डॉक्टर ने नू कह दी कि इनका किम्मे कोनी हो रहा, फिर? मेरी बात सुण माँ, मन्ने कोनी बेरा, उसने तो गोली ली थी सिर के दर्द की, ये झूठी ली थी कि साची ली थी? गोली मैं ले लूं, मैं कह दूं मेरी कमर में दर्द हो रहा है। पर अगली कहन लाग रही रे। अगली तो नू कह देगी मैंने जहर पिया है, मानेगा? भीतर देख, क्या पट्टा बांध रही सिर के। पट्टा बांध के मैं पड़ जाऊं, इसका बांध के पटक दूं, इसने पटक दूं। तो इतनी देर तक तो क्या ना बहाना बनाऊंगी वे। कोई बात ना, मन्ने बेरा सै ना। उन आज लगे कोन करायो यो काम है, तो इब क्यों करन थी वे? मैं सारी समझू हूँ, बालक कोन्या, ये है ना धोले जो सिर में हो रहे हैं ना, गामड़े में कोन्या होए, उम्र खा रही सूं, उम्र के साथ में होए है। दुनियादारी देखी सै मन्ने, अर या तो चाहे कितना लिखवा के ले ले, ये तो किमे ना किमे जरूर दाल में काला सै। अरे दाल ने काली रखोगे के, किमे चाय पानी प्या दो। ठीक सै, इब तो मैं बना दी हूँ, आगे देखूं तम। देखूं इनका क्या एक दिन ये सिर दुखा है, इनका पेट दुखा है। इसने आंदे ही कही थी ना, अड़ा तो पेट दुखा है, अड़ा सिर दुखा है, समझ तो उड़े गई थी। फिर माँ, उनने तो मेरा चुप! चुप हो जा बेबे। बैठ जाओ, बना के ले आऊं सूं। बैठ जा भाई, मैं बनवा दूं माँ के चा। भाई यार, नू कुकर बन गई, दोनों बीमार कट्ठी। चाले हो गए ये तो। भाई देख, मन्ने कोन बेरा, उसने तो गोली भी ली थी और पट्टा बांधी बैठी थी, जाके देख्या। तो यो काम उसका था, गोली ले रही थी वो भी, 2 घंटे उसने आ कर दी ने। यार, माँ का शक कोनी, शक मन्ने भी हो रहा है, कदे ये वाला बात कर दी हो। हो सके भाई। और माँ के नीचे हो जाएगी तो यार, जीना तो कोनी अपना। वो दिन घंटी लगा रखी थी अपनी। कदी किमे ना किमे प्लानिंग ठोक दी हो। अरे भाई, बीमार हो जा तो भी जा, कोई बड़ी बात तो नहीं। माँ तो कोनी मानदी यार। चलो ठीक सै, जो भी है। मैं तो देखूं एक बार सिर में दर्द ठीक हो गया के। ठीक सै। तो उसने देख ले। ठीक सै। माँ। सारा हिसाब कर दिया मैंने। अच्छा। इब का नू समझ ले, खेती में 50,253 रुपये तो अपना खर्चा लग गया है। अच्छा। माँ। डट जा। हाँ। मेरा पेट कसूता दुखै है। तो फिर डॉक्टर ने दवाई दी, हवा ले ले। माँ, मन्ने दवाई तो ले ली, डॉक्टर ने कही थी खाया पिया सेध रहा तने कुछ। डॉक्टरां को यो ही काम। माँ, मेरे खातर कुछ बना दे ना। मैं बना दूं? दिमाग में फर्क हो रहा तेरे? माँ, मेरे पै तो कोनी बनाया जा तो। ना बनाया जा ना तो ओढ़ के सो जा, नौकर कोन लाग रही थारा मैं। अर मैंने किस दिन बनाया सै जो मैं बना के खुआऊंगी तमने? आए माँ, रोज बना खुआया करती, आज थम खुआ दो। हद होगी भाई, थम खुआ दियो, शर्म तो ना आती होगी तमने मेरे ते काम कहंदे आनी। माँ, मैं मजबूरी में कहूँ हूँ। हाँ, मजबूरी भी थारे ही आली। मर ले भीतर ने। जो कुछ भी बनाना है, तो मैंने कदे बनाया तो कोन्या, के करूँ मैं? ना बना जा तो के बात होगी, होटल पे तो ले दूंगा। ओ, डट जा, होटल पे तो ले दूंगा। आज तक इस घर में कदे होटल की रोटी ना आई है, तू ले आवेगा होटल की। चुपचाप बैठा रह, अपना काम तै मतलब रख। ये तन्ने कहूँ सूं, बना तू जाके। माँ। आ जाओ, तेरी ये कमी थी, तू और फरमा दे। माँ, मेरे सिर में घणा दर्द हो रहा है, दवा। ओ नू कर, उड़ै तै खोरा उठा ले, सिर में मार, ठीक हो जाएगा। माँ, फिर तो और भी दर्द होगा। किमे दर्द कोनी होवे। डॉक्टर ने कह दूंगी, दो तीन एक नशे के टिक्के लगा देगा अर पड़ी रहिए भीतर। माँ, इतना टिक्के लगवाओ, इतना कॉफी बना के दे दो, मेरा आराम हो जाएगा। हे, कॉफी मैं बना दूं? शर्म ना आती? माँ, फिर मेरे सिर में दर्द हो रहा है, खड़ा भी को रहा जाता, चक्कर से आवे हैं। देख, ना तो मन्ने नू बेरा रसोई में कौन सी चीज कड़ै पड़ी है। माँ, मैं बता दूँ। इस खातर तन्ने लाग जाएगा टाइम? माँ, फिर बना। जिब दर्द कोनी होगी, तो तू मन्ने बताओगी? फिर थमने बेरा तो कोन, थम कदे बड़े तो कोन रसोई में। हाँ, तो भाई तो कहण लाग रही हूँ। तो सिर ही दुखै है, कोई बिजली कोनी पड़ी थारे ऊपर। म्हारा भी दुख्या करता, खेत में भरोटी लेके आया करते। हैं? अरे थोड़ा सा वो हो जांदा। माँ, तू कद भरोटी ले आई? मेरा बाबू भरोटी ले आया करता, मेरा बाबू रोटी पवाया करता। तेरे तै किसने कही बोलण की? नू कही थी ना, चुपचाप बैठा रह, अपना काम देख। ठीक सै माँ, मैं चुप हूँ। हाँ, उसे में फायदा है तेरा। अर तू, मन्ने नू लागे सै, तम दोनों बहाने कर रही सो। ना माँ, बहाने कोन, देख, पट्टी भी बांध रखी, सिर में घणा दर्द हो रहा है। पट्टी बांधण तै नू कोनी होंदा भी, हाँ, इसका सिर में घणा ही दर्द हो रहा है। निकल ले उड़ै तै, जा। कॉफी बना दे कि नहीं? जावेगी अड़ै, कॉफी पी के मानेगी। माँ, सिर में दर्द हो रहा है। कही थी ना, वा ईंट ले जा उड़ै तै उठा के अर मार दो चार सिर में। आध घंटा दाब के आया था इब। शाबाश, यो एक कमी थी, वा ही पूरी कर दी। पाँव और दबा देने थे, जमा ठीक हो जा, डॉक्टर की दवाई की जरूरत ए कोन्या थी। हे बेशर्मो, क्यों तेरे बाबू का नाम डबोन लाग रहा सै? माँ, मेरे बाबू के ये काम करया कोन करदा, सिर कोन दबाया करदा, पाँ कोन बोच्या करदा। के बात, तन्ने घणा बेरा सै कि उसने मेरे सिर दबाया सै, पैर दबाए सै? मन्ने देखे होड़े हैं। तू तो खा के मानेगा। नू कर, खड़ा हो उड़ै तै। बस, ठा दे इबे, साथ। चल जा मेरे से। जा। दिख रही हो। निकर्मी औलाद, इनने देख्या था। संतोष, अच्छी फंस गई तू तो इन दोनों के बीच में। इब रसोई में मन्ने नू भी तो कोन्या बेरा, कड़ै तो तेल धरया है, कड़ै लूण पाओगा, कड़ै मिर्च पाओगी। पर मन्ने नू भी बेरा सै, ये दोनों करे तो बहाने ही सै। हाँ, पर इनने कोनी बेरा ना, संतोष, चीज के सै। ये बहाने कर सके हैं, पर मैं के खेल खेलूंगी, मैं के चाल चालूंगी, उनने इस बात का बेरा कोन्या। आखिर इनकी सासू हूँ मैं, अर सासू वाला असल रूप तो इनतै दिखाणा पड़ेगा। कोई ना बेटे, इब तम देखो मैं के करूँ। ज्योति, ए भारती। हाँ माँ। अच्छा, वो मैं नू कहूँ थी, जो किमे बनाना था ना, वो तो मैंने बना दिया, रसोई में धर दी रोटी बना के। ठीक सै, खा लियो तम और दवाई ले लियो। नू कहूँ थी, वो बाला बुलावे थी मन्ने, उसका वो पोता हो रहा है ना, तो उड़ै जाके आऊँ सूं मैं, हैं? ठीक है माँ। ठीक सै। अर खा लियो किमे, नहीं तो पेट में दर्द घणा हो जाएगा, और तू खाली पेट रहेगी तो घणा सिर में चक्कर चढ़ेगा। ठीक है। हैं? कितनी देर में आओगे? अब मन्ने तो टाइम लागेगा, उड़ै घंटा तो लाग ए जाएगा, घर भी तो दूर सै उसका। कोई ना माँ, आराम तै आ जा। हाँ, ठीक सै। तावले तावले खा लो। इसने खोल भी दे रे, कितनी देर होगी? ओ, यो तो भूल गई थी मैं। वो मैं बोझ मरण लाग रही है ना। माँ तो 1-1.5 घंटा में आऊँ, और 1-1.5 घंटा में के बेरा कितना टाइम लाग जाए। एक बात तो है, माँ ने स्वाद बना रखी सब्जी। हाँ, सही कहो। और माँ तो उए कोनी बनांदी। सही है, इब रोज की बहाना बदला करांगे, कदे किमे, कदे किमे, आपे बनाया करेगी। और खा ले सड़ सड़। सही है भाभी, थारे सारा मन्ने भी बढ़िया खाना खाने मिल गया आज। हाँ। मौज आ गई आज तो। नहीं तो खिचड़ी खाया करते, मरीजा की डाल। भाभी, क्यां का नाम लेवा है? कोई ना, खा जी, खा लो। हाँ, कई दिन में बनाई है ना माँ ने। कोई कोई रोटी जला भी रखी है, फिर कोई ना, खा लेंगे, पेट भरना सै। और चैन की रोटी तो आज ही नसीब हुई है। एक बात बता पूजा। हाँ भाभी। तन्ने पहला कदे खाई इसी सब्जी रोटी बढ़िया जमा? ना। कोई ना, ये खा ले। माँ, माँ। पेट दुखा माँ। अच्छा। सिर दुखा बहुत। ओ, बेरा है मन्ने। तेरा भी किमे दुखा सै के? इसका पेट दुखा है, इसका सिर दुखा है। माँ, मेरे उल्टी आवे। नू उल्टी आवे थी? हैं? शर्म आवे तन्ने? शर्मावै सै के? इसका कोई फायदा कोन्या। तमने के लाग्या, मैं बाला धोरै जा रही सूं? हैं? आण दियो एक थपोड़ा। तम चाल खेल सको हो, तो तमने के सोच्या, मन्ने किमे चाल खेलणी कोनी आती? माँ। हैं? ना तो तेरे सिर में दर्द हो रहा, ना इसके पेट में दर्द हो रहा। अरे मन्ने तो जिस दिन तमने बताई थी ना, उसे दिन नू बेरा लाग गया था कि किमे ना किमे दाल में काला सै। इब नू बता मन्ने, ये काम करे तने, शर्म कोनी आई तने? हैं? झूठ बोली तू, मेरे सिर में दर्द हो रहा है। और तो और, अपने लोग धोरै तो तने सिर दबवाया, अर पाँव भी दबवाए होंगे। यही लक्षण दिए थे घरक्यां ने? माँ। बोले ना, तेरे तै या उम्मीद कोनी थी मन्ने, पर मन्ने बेरा सै, यो सारी जबान जो हवा है ना, कड़ै तै आ रही है। तू बता मन्ने, यही काम करण खातर आई थी के तू इस घर में, हैं? तेरी माँ ने यही लक्षण सिखाए थे? माँ। कि भई चुप, भई ओड़ै सासरे में जाइए, अपनी सासू आगे बहाने करिए, काम धंधा किमे करणा कोनी। अरे इस घर में मेरी मर्जी के बिना कदे पत्ता ताईं नहीं हाल्या, और तम मेरे तै काम करवाण चाली थी। शर्म सै थोड़ी बहुत? ये लक्षण दिए थे? अरे कम मेरे बारे में नहीं, कम से कम अपने माँ बाप भाइयां के बारे में सोच लेंदी। जे चौधरण धोरै फोन करके नू बताऊंगी ना, तेरी औलाद नू करण लाग रही सै, के बीतेगी उन पे? थोड़ा बहुत ना अगर शर्म होगी तो चलू भर पाणी में डूब मरेंगी। एक तो माँ, मुंह संभाल के बात कर, लहजे तै तू मेरे माँ बाप के ऊपर चली जा है। अच्छा, इब तेरी जबान भी चाल रही है। बस माँ, तेरी इज्जत बहुत कर ली मैंने, ठीक है? तू इज्जत के लायक है ही कोन्या। माँ। ठीक है, समझी? तेरी इतनी हिम्मत? आज तक मैं सारी चीज बर्दाश्त करता आया हूँ, पर लेकिन मेरी माँ का हाथ पकड़ा तन्ने आज, इतनी हिम्मत होगी? देख, कोड कोड हो गया हम, स्यामी कोनी बोले आज तक माँ के। एक काम कर, तेरा सामान ठा। राकेश। अरे तो गेट आउट हो ले। हाँ, चली जाऊंगी। चली जा। छोटे। अच्छा, ये तो तमने यो कांड करया, ये बहाने मारे, काम तै डरदे ना, उससे पहले सोचनी चाहिए थी ना तमने या। मैं कहूँ थी ना, दाल में जरूर कुछ काला है, ना तो इसके किमे दर्द था ना उसके। अरे तू बता, इनकी तो देखी जा, तू मेरी खुद की बेटी सै, तै भी इनका साथ दे थी। इब करया बटेऊ धोरै फोन, उसने कहूंगी, आके ले जा इसने, बथेरी रह ली उरे तू। माँ ठीक सै, मैं भी कोनी रहना चाहती इस कैद खाना में। अर तू के, मैं आपे कर ल्यूंगी फोन। तावळ कर, मन्ने कोनी चाहिए इसी औलाद। माँ, वा भी अपनी जगह सही है। अर मन्ने है ना, पाछे तो मेरा माँ थी कोनी। जिस दिन तै इस घर में आई थी ना, उस दिन तै मन्ने सासू नहीं, माँ समझी थी, पर तन्ने मैं बेटी ना समझी माँ। माँ, मेरी बात सुन, हम बोलांगे और आपने चुप रहना पड़ेगा, ठीक सै? आज तक हम चुप थे और आप बोले थे, आज हम बोलांगे और आप सुनोगे। हाँ माँ, ये भी ठीक कहवे हैं। जड़ तक हमने सहन करी, उड़ तक ठीक था, पर इब म्हारे पै सहन कोनी होंदी। अर एकली वा नहीं, हम भी इस घर तै जावांगे, रह लिए फिर इस घर में। माँ, देख लिया, देख लिया के नतीजा? ये तो होना ही था। ठीक है, मैं जाऊँ हूँ, तलाक के कागज तैयार रखियो। छोटी। एक काम कर लिए, अगर इस देहली तै बाहर ना कदम टेका ना, आण की आस ना देखिए फिर। ठीक सै। मेरी बात सुन ल्यो, कोई कड़े कोन जा, इस घर तै कोई भी बाहर कदम नहीं धरेगा। सारे भीतर नै हो ल्यो। अर शायद मन्ने नू लागे है, मेरे तै ही गलती हो ली, माफ कर दियो, जाओ भीतर नै सारे। देख ले राकेश के बाबू, के होण लाग रहा इस घर में। सोची तो नू थी भई सब किमे बढ़िया होगा। अरे इनके भले खातर करया था मन्ने तो यो, पर मन्ने के बेरा था के इतना कुछ सोच जाएंगे ये। अरे जिस घर में कोई इज्जत नहीं तेरी, इस घर में रहण का के फायदा है? अरे इन सब ने नू लागे है जणू मन्ने इनके गेली गलत करया हूँ, तो कोई जरूरी कोन्या उरे रहना तने। नू कर, उरे तै चाल अपने, बथेरी दुनिया पड़ी है, जिते भी दो रोटी मांग के खा लिए, पर ये तो सुख चैन तै रह लेंगे। इन पर तो किसी प्रकार का कोई दबाव नहीं होगा। माँ? हाँ बेटा। कित जाओ हो? बेटा, घणी दुनिया पड़ी सै, किते किते चली जाऊंगी। बावली बात करे है माँ, यो घर तेरा है, अर हम? हम किसके हैं माँ? ना बेटा, अरे उन बहुआं तै क्यूकर नजर मिलाऊंगी। अरे मन्ने जो अपनी चौधर उनके ऊपर चलाई, किते न किते गलत था आज के टाइम में यो सब किमे करया जो मन्ने। माँ, तेरे खातर है ना, या सारी दुनिया कुर्बान कर सकूँ मैं। तन्ने बेरा है ना? मन्ने सारी बातां का बेरा है, पर शायद मन्ने ही गलत करया इनके गेली। अरे चाहूँ तो इनका भला थी, पर मन्ने के बेरा था गलत हो जाएगा। हाँ, जो पीछे टाइम में चौधर करया करते, वा चौधर मन्ने इन पे चलाई। आई माँ, जे तू ए चल गई तो हम के करांगे? ना बेटा। तेरे बिना कोई वजूद कोनी माँ म्हारा। ना बेटा, हाँ, मेरे जाण में इस घर की भलाई सै, अपनी बहुआं ने खुश राखियो। या भलाई है के? या भलाई है? म्हारी माँ घर तै चली जाएगी, या भलाई है? इसा घर में मन्ने कोनी रहना माँ, मैं भी चलूंगा तेरे गेल्या। बेटा, किसी बात करण लाग रहा है, तेरा एक परिवार सै, घर है तेरा, बहू ने संभाल। उस घर की मेड़ कौन है? बेटा, इस मेड़ के चक्कर में, चौधर के चक्कर में तो यो दिन देखना पड़ गया मन्ने। या तो माँ तू भी उरे रहोगी, ना तो मैं भी चलूंगा तेरे गेल्या। बेटा राकेश, बावला हो रहा सै के? के चलेगा मेरे गेली, के धक्के खाओगा मेरे गेल गेल? माँ, जब बाहर ना तो बाहर पाट गया ना, तो जीतू का मरया मुंह देखेगी। पागल है के, के बोले तू? बता दी है। चुप हो जा, नू कोनी बोल्या करदे। देख, मेरी तो उम्र हो रही है, मन्ने तो जो जिंदगी में देखना था, देख लिया। इब के सै मेरा, अर तम, थारे आगे पूरी जिंदगी पड़ी सै। अपना घर बसाओ बेटा। देख, माँ की खुशी अपने औलाद की खुशी में होया करे है। जब मेरी औलाद ही दुखी सै, तो मैं कुकर रह लूंगी इस घर में, नू बताओ मन्ने। हम दुखी हाँ तेरे तै माँ? बेटा, तम कोन्या, पर मेरी हरकतां की वजह तै दुखी हो लिए तम। तेरी सारी हरकत हमने मंजूर है माँ। ना बेटा। माँ, माँ, कित जाओ तम? बेटा, उसका तो थम दोनों मन्ने माफ कर दियो। अरे तमने तो अपनी माँ समझी, पर मैं अपनी माँ होण का फर्ज कोनी निभा सकी ना। ना माँ, किसी बात करण लाग किसी बात करे है, अपने बाळकां तै कौन माफी मांगे है? हाँ। गलती करे पाछे कोई जरूरी कोनी भी बाळक ए गलती करे, बडेरां तै भी हो जाए, मन्ने भी करी तो माफी मांगण में के दिक्कत है? ना माँ, तू गलती ना मांगे, और तू तो इस घर की बड़ी है, आशीर्वाद दे माँ हमने। बेटा, मैं चाहे किते भी रहूं, मेरा आशीर्वाद हमेशा थारे दोनों के गेल ही रहेगा। किते भी क्यों रहोगी, इस घर में रहेगी, सुख शांति रवांगे। और माँ, कित जागी, तेरा घर रहा। हाँ। तो अपना घर न रह, और सारे मिल कर रहवांगे। और गलती तो म्हारे पै हुई माँ, हमने माफ कर दिए। ना बेटा, तम दोनों हाथ ना जोड़ो ना, थारे तै किमे गलती कोन्या होई ना। अरे तमने तो नू सोची थी बस, के भाई माँ थोड़ी सीधे रास्ते पे आ जावे। अरे मैं के लुगाई थोड़ी, मैं के माँ थोड़ी हूँ जो अपनी औलाद का दर्द ना समझ सकी ना। अरे रोज की रोज जो जी चाहंदा, जो मन्ने खाण का जी करदा, वही मैं थारे तै खुआया करदी। कोई बात ना माँ, फिर हम भी तो खाया करदे ने, और थारे भी समझ में आ गई, वा भी बहुत बड़ी बात है म्हारे खातर। और घर छोड़ के किते कोन जाणा माँ, तेरे बिना हम के हाँ इस दुनिया में। चल। माँ, इब के बनाऊं थारे खातर? इब खिचड़ी। हाँ। ना, ना, कोन्या बनानी। अच्छा। हाँ, मटर पनीर लिया जाके। ठीक है माँ। ठीक है, फोन। अर किसी थी म्हारे गाम में, उरा आके सांग बिगड़ गया मेरा, इसी मोटी थी, जी लिकड़न ना हो रहा इब। हो गया? हाँ। ऐसे क्यों? हट। बावला हो रहा सै बेटा, कित चलेगा मेरे गेली? माँ, जा अपने बाहर ने तो बाप आटे पैट। किमे बात कोन्या। कीड़े पड़े हैं भाई, जब कुकर पी लियो।